सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में देश दुनिया और मगह के खबर सुनथिन। महाराष्ट्र और हरियाणा विधानसभा चुनाव के गिनती आज महाराष्ट्र के 288 और हरियाणा के 90 सीट लेल मतदान 21 अक्टूबर के करावल गेल हल। परिणाम आज आवे के उम्मीद। बिहार के 5 विधानसभा और एगो लोकसभा उपचुनाव के परिणाम भी आज आवे के उम्मीद है। दिल्ली के जदयू प्रशिक्षण शिविर में बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलन कि समूले देश में शराबबंदी होवे लागू, साथे साथे दिल्ली के पूर्ण राज्य के दर्जा के मांग भी कैलन। केंद्र सरकार दिवाली से पहले किसान सभे के देलक तोहफा। गेहूं के समर्थन मूल्य 85 रुपया और दाल के 325 रुपया प्रति क्विंटल बढ़ौलक। कश्मीर घाटी में होयल जाकिर मूसा गैंग के खात्मा, आखिरी आतंकी ललहारी भी मारल गेल। पुलवामा के रहे वाला अब्दुल हामिद ललहारी पर 7 लाख रुपया के इनाम हल। बीमार बीएसएनएल और एमटीएनएल के होयत विलय, सरकार 69,000 करोड़ के देत सहायता। दिवाली के लेके बाजार में बढ़ल रौनक, धनतेरस कल बर्तन, झाड़ू, सोना चांदी, इलेक्ट्रॉनिक सामान के होए जम के बिक्री। चांदचौरा स्थित सिजुआर भवन गया में मनावल गए पंडित कामेश्वर पाठक के दूसरका पुण्यतिथि, जेकरा में रजनीश रितेश के होयल गायन। सावरकर के भारत रत्न देवे के विवाद के बीच गया के ऐतिहासिक गांधी मैदान में मगध के 101 युवा के मिलल मगध रत्न। ई अवसर पर ग्रामीण कार्यक्रम मंत्री श्रवण कुमार और जनाधिकार पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष पप्पू यादव भाग लेलन। डबल जुबान से ढेर कोई कैलन पॉलिटिक्स, पैरवी और पैसा के शिकायत। दिवाली के पहले गया शहर के 4 थोक पटाखा दुकान से 3 करोड़ के पटाखा जब्त कैल गेल। राजगीर स्थित विश्व शांति स्तूप के 50 बच्छर पूरा होवे पर स्वर्ण जयंती समारोह में कल 25 अक्टूबर के भाग लेतन महामहिम राष्ट्रपति रामनाथ कोविंद। उनकरा साथे बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार और उप मुख्यमंत्री सुशील मोदी के साथे और ढेरे लोग उपस्थित रहतन। क्रिकेट के hero Rohit Sharma ICC ranking में लगौलन लम्हर छलांग। रोहित क्रिकेट के तीनों फॉर्मेट के टॉप 10 में जगह बनौलन। अरवल में आयोजित होल सामुदायिक सद्भावना मैराथन दौड़, जेकरा में मगध प्रमंडल के सभे जिला के प्रतिभागी भाग लेलन। नवादा के हरिश्चंद्र स्टेडियम में राज्य स्तरीय विद्यालयी बालिका हैंडबॉल प्रतियोगिता के शुभारंभ उप विकास आयुक्त वैभव चौधरी और अनुमंडल पदाधिकारी अनु कुमार कैलन। मौसम के जहां तक सवाल है, दिवाली से पहले आसमान में बदरी छायल है, छिटफुट पानी होवे के भी उम्मीद है। और अंतिम में सभे मगहिया भाई बहन के धनतेरस के बहुत बहुत बधाई।